तीन था कर्नाटक देशर महाराजा राज्यटा मोहर राज्यर मोहरी अधिकार सहचारी माने आज मोहरी आज्ञा पालन कर उठ बेले उठब बस बेले बस नचेत तुमर मुंडी गंडी अलगा रे सुंदरी आसिलु आज तुमर এই হাতটা মালিশ করিবু করিলু Oh my God! Oh my thank you! I love you! Yes! ठीक है। अरे भेंडी सुकुला भेंडी शाली कलावती तू आज मोर गोड़टा मालिश करिबू करिलु Oh my God! My God, yes. किस कौड़ा मालिश करुच अरे सुकुला भेंडी तो देहरे मांसटा नाई खाली हाड़ अच्छी अरे हाड़ जदि गागर हेले सकाल सकाल बासी गोटे खोरी झाड़ अरे मोठी वाह एते मोटा होइचु हेले तू आज मोर एई अंटाटा मालिश करिवु करिलु देखिबे केमिति मालिश करूचु ओह माय गॉड थैंक यू ठीक अच्छी रेल मास्टर स्त्री आसिलु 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 तू मोर किछि काम करिबोनी एटी गोटे किस्ती देलु लाजुचु बेड़ी लाजुचु यार आउटी आउटी अरे एते सुंदरी सुंदरी ने कौन करिबू तोर पाई गोटे कथा अच्छी चा पीब फुकी फुकी पान खेब कले चा खेब फुकी फुकी पान खेब कले जेते सुंदरी हेले क्या करबू रे डेंगोरी ई जैतपुर और पिला मनर तले नहीं कि भाई ठीक अच्छी आज की मोहरी आज्ञा पालन करिवो हेरे तुमे माने किए बे सब नीरव रे रहिछ हैं तुमे माने किए ए नाना कोन आखि फुटी जाई छी ना गर्भ अहंकार आखि रे पटी पड़ जाई छी मुप्रा होची तार निज सब आनी जी आ ए समस्त हेले ए कर्नाटक रे राजावासी सतरे तो आखिरे पटी पड़ जाई छी बोले किछि भी देखा जाउनी बेड़ी लाजुच नाना ने बन नाना कहबी आज मोर तंटी सिपी देबी काहे की जानि छ काहे की तम जगु मो भाई ए दुनिया रे नाहंती अरे रे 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 मो भणजा कुआरे गला तम भणजा तमे जो सिखाई दिले कर्म पाठ ना सेइथि पाई से जमपुरा को चली जाई छी
আরে একেলা যাইছি জমপুরকু সে ডরিব তা সহিত মু বি ଯିବି ତମ ପାଇଁ ବି ଟିକେଟ କଟା ହେଇଛି ଆଉ ସେଇ ଟିକେଟ ଆମ ଭାଗ୍ୟ ପକଡ଼ି ଦେଇଛନ୍ତି। ତୁ ଏଠି କଣ କରୁଛୁ ଆସିଲୁ ମୁଁ ହଁ ମୁଁ କଣ କରିବି ମତେ ଯୋଉ ଜାଗାରେ ଥିବାର କଥା ମୁଁ ସେଇ ଜାଗାରେ ଛିଡା ହେଇଛି। କାହିଁକି ଆସୁଛୁ ଏଇ ଜାଗାକୁ କାହିଁକି ଆସିବିନି ହେ ଭଲ ଲୋକଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଭଲ ଲୋକ ହିଁ ସାଙ୍ଗ ହୁଅନ୍ତି ଆଉ ତୋ ଭଳି ଲୋକଙ୍କ ଘରେ ମୁଁ ଆଉ କେବେ ହେଲେ ରହିବିନି ସେଇଥିପାଇଁ ତୋ ଘର ଆଜି ଛାଡିକି ଚାଲି ଆସିଛି। ମୋ ଘର ଛାଡି ଏଇ ରାଜ୍ୟ ଉଆସକୁ ଆସିଛୁ ହଁ କିଏ ରକ୍ଷା କରିବ ତୋତେ କିଏ ସେଇ ରାଜକୁମାର ସୁରେନ୍ଦ୍ର ରକ୍ଷା କରିବ ମୋର। ରାଜକୁମାରୀ କେଉଁଠି ଅଛି ରାଜକୁମାରୀ କିଏ ରାଜକୁମାର ମୁଁ ହଉଛି ଏଇ କର୍ଣ୍ଣାଟକ ଦେଶର ମହାରାଜା ମହାମନ୍ତ୍ରୀ ଶଳା ମନ୍ତ୍ରୀ କେନେ ଗଲା ରେ ଏ ମନ୍ତ୍ରୀ ଶଳା ମନ୍ତ୍ରୀ ନେଇ ସେଟା ଶଳା ମୁତ୍ରୀ अबे କଣ ହେଲା ହଁ ଏଇଠି ତୁ ମନ୍ତ୍ରୀ ଶଳା ଏଇ ତୋତେ ମୁଁ ସିଆଡେ ଦେଖୁଛି ଶଳା ମନ୍ତ୍ରୀ मु कौन तो मंत्री देखा जाउची ଆଉ କିଏ ତୁ अबे मु होची कर्नाटक देशर राजकुमार सुरेंद्र ରାଜକୁମାର ସୁରେନ୍ଦ୍ରକୁ ମୁଁ ପରା ନିଜେ ମାରି ଦେଇଛି मारिछु ଏ ନା ନା ତମେ ଯୋଉ ମାମୁଁ ଆଉ ଭଣଜା ଯାହାକୁ ମାରିକି ଫିଙ୍ଗି ଦେଇଥିଲେ ନା ତାଙ୍କ ପ୍ରାଣ ମୁଁ ରକ୍ଷା କରିଛି ଆଉ ସ୍ୱୟଂ ସେଇଠି ଛିଡା ହେଇଛନ୍ତି ସୁରେନ୍ଦ୍ର ରାଜକୁମାର ଆଉ ତମକୁ ଆଜି ଜମାରୁ ବି ମାନେ ଛାଡିବେନି। ମୁଁ ମାରି ଦେଇଛି ରାଜକୁମାରକୁ ତା ବାପା ସୁରେନ୍ଦ୍ରକୁ ତୁ ସୁରେନ୍ଦ୍ର ତୋ ବାପା ନା କଣ मो बापा ଆଁ? मो बापा हिचंती प्रताप सेन ପ୍ରତାପ ସେନ ସେ ଆଉ ଦୁନିଆରେ ନାହିଁ ମୋ ବାପାକୁ ସେମିତି କହନି ମୋ ବାପା ଏବେ ଯାଇ ବଞ୍ଚିଛନ୍ତି। ତୋ ବାପା କିଏ ବେ ମୋ ବାପା ପ୍ରତାପ ସେନ ମୋ ବାପା କିଏ ବେ ପ୍ରତାପ ସେନ ସେଇ ରାଜା ମୁକୁଟ ମୋ ବାପାର ପ୍ରତାପ ସେନ ହଁ ସେ କେତେ ଦିନ ଚାଲି ଯାଇଛି ତାକୁ ପରା ମୁଁ ନିଜେ ମାରି ଦେଇଛି ତୁ ମାରିଛୁ ହଁ? ହଁ ଯାହା ହେଉ ଆଉ ଏ ଦେଶର ରାଜା ମୋ ରାଜା ଫୁଲମତୀ ଏ କଳି ଯୁଗର ସତୀ ଏ ବେଶୀ କଥାବାର୍ତ୍ତା କହନି ସେଇ ରାଜା ମୁକୁଟ ଦେଇଦେ ସେଇଟା ହେଉଛି ମୋ ବାପାର। ଡାକ୍ ତୋ ବାପାକୁ ଡାକିଲୁ ଡାକିବି ଡାକ୍ ତୋ ବାପାକୁ ମୋ ବାପାକୁ ଡାକିଲୁ बाबा एठी को आसिला ଦେଖିବୁ ତତେ ଆମେ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବାନି ତତେ କାଟିଦେବା। କିଏ ଏଇଟା ତୋ ବାପା ଏ ଶଳା ଭିକାରୀ ସଦା ସର୍ବଦା ମୋର ଘରର ଭିକ ମାଗୁଛୁ ତୁ ବଲଛୁ ମହାରାଜା ଭିକାରୀ ବାପା ହାତ ଲଗାନି ନହେଲେ ମୁଁ ତୋ ତଣ୍ଟି କାଟିଦେବି। ତୁ କିଏ ବେ କିଏ ତୁ ଭାଗ୍ୟସିନୀ अरे माँ तू भाग्यसिनी भाग्यसिनी ए भाग्यसिनी अरे माँ ता गर्व अहंकार क्रोध सब बढ़ी जाइए रे माँ ता गर्व अहंकार को चुरमार कर दियो ହଁ ବାବା से मो सहित छलना करी मो राजा मुकुट हरण कर नहीं ସେଇ ରାଜା ମୁକୁଟ ସିଧା ସିଧା ଦେଇଦେ ता ठारू से ନହେଲେ राजा ତତେ ଛାଡ଼ିବାନି। मुकुट नहीं आनो ताको एमिति दंड दियो जे से जीवन रे केबे मध्य भाबी न ଏହାକୁ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବାନି ଆଲେ ଏ ସଖୀ ମାନେ ଦେଇଦିଅ। मरी मरी बापा मुझे छाड़ी दियो माँ ଉଠିବୁ ନା ଆଉ ଦେବି ଉଠ। କେମିତି ଲାଗିଛି ଭଲ ଲାଗିଛି? ए कोन पाई धरछु कोन आइची तेरा ए ओपा या कोन हे गला ଏ ଭାଇ ଆମଠୁ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଏମିତି ଆକ୍ଟିଂ କରୁଛି ଏହାକୁ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବାନି। अरे माँ ताको गोटे पान रे पैरालाइसिस होई ହଁ जाई ବାବା ତମେ ଠିକ କହିଛ। ଏ ଭାଇ
ଚାଲ ଏହାକୁ ଠିକ କରିଦବା। কাম করিদেবি কাম করিবি মা এ ବେ ସେଠି କ'ଣ କରୁଛୁ? ଏ ବାପା ୟାକୁ ପୁଣି କ'ଣ ହେଇଗଲା? ଭାଇ ଏ ବେଶୀ ଆକ୍ଟିଂ ଜାଣିଛି। ଏ ଆମଠୁ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ସେମିତି କହୁଛି। ଏହାକୁ ଜମାରୁ ବି ଛାଡ଼ିବାନି। ଏ अरे माँ भाग्यश्री ତମକୁ ବନ୍ଦ से କରିଦେ। गोटे बहुरूपी से कौन कहलु? बेसी छलना जानी ତୁ ମୋ ବାପାକୁ ମାରିଥିଲୁ, ତୁ ମୋ ଭାଇକୁ ମାରିଥିଲୁ, ଏବେ ତତେ କିଏ ମାରିବ? ମୁଁ ମାରିବି, ଚାଲ। कर दिन काम कर सब काम कर देबी जमा ये मां छड़ा फेंकी देबी तोर मां ସତରେ? ଠିକ ଅଛି, ତାହେଲେ ତୁ ସବୁ କାମ କରି ପକା। ଚାଲ ରେଡି ହେଇଯା। ये मां क्या काम करबी तो ना ଏ ଭାଇ इसले मां मोटी खबर नहीं से मां महारानी बोलछे ଏ ଶାଢ଼ୀଟା ସଫା କରିଦେ। ये मां मोर पिंदला के 9 दिन थरे गंगार से ने बाबी ये आंबे संग संग से यार जैसी ये गंगार से के मदद की कपड़ा लता की ତତେ ସଫା କରିବାକୁ ପଡିବ, ନହେଲେ ମରିବା ପାଇଁ ରେଡି ହେଇଯା। अरे बाबा टुकी ये से मां ममरानी ଏମିତି मां ତୁ ଜମା ମାରିବୁ କହିବୁନି, ତ ମୁଁ ବନ୍ଦ କରିଦେବି। ସଫା କରିଦେ। सेटा हଉଛି ପାଟଲୁଗା চাল আরে হিসরি আপু ଏ କ'ଣ କରୁଛୁ? মহারাজা তার বড় পুয়ো বলছে হিসরি আপু তো বলছে না ए कांदुचु काहे की ए राणा एबे सुंदर सुंदर बासन को धीरे धीरे सब सफा कर दियो जदि न करिछ मु मारबी गेली ना ना पूरा राति सारा जो बुढ़ा मान को लाइन मार छो एबे काम करबो हैला रहि ये मां क्या काम करबी तारे आम भारत होची स्वच्छ भारत ए गाँ र कड़े रे जेते भी अलिया आवर्जना पड़छी सब कुंडे खुंडे नियो आ रास्ता को सफा कर दियो नियो ये मां तू ही मुके बार गुजरा टुकी अच्छा हैं ते छोटा बेले तिकर पुसली पाली सेठी पाई तो हां हेतिर लागी के हां अरे नियो तू पूरा सेमिति कु कर्म करिछु जे जेमिति कर्म करे से सेमिति फल पाई स्नेह रे कहछि नहले माधुरी को डाकी देबी ये मां लोग सत पैसा जे खाल करसी से खाले से पड़सी बरस बुझिला तो ई खालटा मुई ओ करचे मुई करिছে ई खाले मुके मने झोपा में ना मां सेई खाला रे शीघ्र पड़ जाओ माटी में पोती देबी नियो जाओ
এই রাজবংশ সবু সফা কর। ये माँ है तू काम करा बना क्या কাহিকি করিবনি मैं नहीं पर माँ তু পারিবু ये माँ तुम्हारे और तू ले तुम्हारे वो सियाने लगी এই না তত করিବାକୁ পড়িব। तब मैं धोंगरा धोंगरा चाचे ले क्या है ला এই নে সবু সফা করিকি বিয়া বেদি বনেই দে। মো মো ভଉଣୀ মো ভাউজা সবু বাହା ହେବେ ଧର। अरे बारो এই बोरे নে नहीं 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 बारो बोरे हंसले এই क्या नहीं बार मारो ना जिए बस बट्टा बोल আরে মা ভাগ্যশ্রী এতে দিন পরে রাজা উমাশাটা মলিয়া আবর্জনা হয়ে যাইছে রে মা। এই রাজা উমাশার যেতে কোঠরি অছি সবু সে ফুলকু কহিদিও পোছা করে দেব। এই এনে আর যেতে বি কোঠরি আছে সবু সফা কর। তোর বার হলিয়া नहीं से ए! नहीं से पापा তোমার বাবা হর চাকর বলছে ওরে মা চল শীঘ্র কর। আরে হিসলিয়া পুও করিব না মার খাইবি। কুয়াড়ে যাচ্ছি এটু আসিল क्या लगो क्या लगा এ বাবা সকাল হইলে আমার বাহাঘর আছে না সেটাকে এই নাচিবাবু কহ না। ये मां मुनासी पासी হ্যাঁ मुई पूरा पूरा पासी करे मां मोर सोचे तो हवा छाड़ी जो ओटा ढीला हलना जी যদি ন নাচিছু তাহলে আমি তোকে ছাড়বুনি। ये मां मुई केंदा को नाची गोसिया ये गोसिया আরে কান্দুচু কাই গে नता करी गोल नाचो सी बोलू ए! তো কান্দিবা বন্ধ কর। তো গোসিয়া हमें कानून भी हमें चरक भी कानून तो গোসিয়া কোঠি मोर गोसिया के नहीं है बच्चा छे ने बसी चन কৌঠি তো বসে দেখাইলু मोर गोसिया तिले रे ए फुल मत नी कांदो बोलता ना আরে নাচিবু না তোতে মৃত্যুদণ্ড দিয়া যাব। नाचबी बापा नाचबी पू चोर बेटा नहीं महाराजा बापा ঠিক আছে নাচিয়ে দেখা। रामने मामू दिखरे टुकी এই नहीं से राजा हर बह हेला मोर जीवन এ নাচ। ए रिकु मोरिया फुकनी का ଏମିତି ଭୁଲ ଆଉ କେବେ ବି କରିବୁନି। କଣ ହେଲା ତୋ ମୁହଁରେ କଥା জানি না তো
କୁକର୍ମର ଫଳ କେମିତି ଦିଆଯାଏ ଏଥର ବୁଝିପାରିଲୁ ତ? କ୍ଷମା ମା କହୁଛି। ମା ଝାଡ଼ା ହେଇଛି କେମିତି ଲାଗୁଛି? ଝାଡ଼ା କରୁଛି ଭଲ ଲାଗୁଛି? ହେଲା ମା କ୍ଷମା ମା କହୁଛି ନା? ଠିକ ଅଛି ମା। ଏ ରାଜ୍ୟର ସମସ୍ତଙ୍କୁ କ୍ଷମା ମା, ଆଉ କେବେ ବି ଏମିତି ଭୁଲ କରିବେନି କହ। ये मोर राज्यवासी माँ बुआ मने मोर भाई बहन मने मोर पर एमती अंकरे नहीं हब, मोर पर खलकार नहीं हब, मोर पर लोकर कले नहीं घर टाके से घर नहीं करब, जो चारण भी नहीं हब रे माँ बुआ मने। जदि जो चारण मोर बोलिया जदि हब बेले मोर बोलिया डन पेब। तमे घर करके से घर के नहीं नेब बुआ। देखुछ मुके तो देखुछ दुनिया की मोर पर हवा छोड़े दौचन राजा हर के मुझे हवा भरी थी मुझे हवा छोड़े दौचन नहीं से बापा तुमको नहीं कहबा। ए ना ଶୁଣୁଛ ଏପଟେ ଆଉ କାନ୍ଦା କାନ୍ଦି ବନ୍ଦ କର। ବାହାଘର ବେଳେ କାନ୍ଦିବ ମୋ ଉପରେ ତମ ଭାଣିଜି ଏବେ ଆମର କନ୍ୟାଦାନ କରିଦିଅ, ନହେଲେ ତମେ ସେଇ କନ୍ୟାଦାନରୁ ମୁକ୍ତି ହେଇପାରିବନି। ठीक अच्छे माँ। ହଁ ପିତା। ଆଜି ତୋରି ପାଇଁ ମୋ ପୁଅର ଜୀବନ ଫେରି ପାଇଛି, ହଁ ପିତା। ଆଉ ରାଜକୁମାର ଚନ୍ଦନ ପାଇଁ ମୁଁ ମୋ ଝିଅକୁ ଫେରି ପାଇଛି। ଆଜି ତୁମ ମାନଙ୍କ ଯୋଗୁଁ ମୁଁ ସବୁ ହଜାଇ ଦେଇଥିବା ମୋ ରାଜ୍ୟ ମୋ ପୁଅ ଝିଅ ମୁଁ ଫେରି ପାଇଛି। ଏଇ ଶୁଭ ବେଳାରେ ତୁମ ମାନଙ୍କ ବାହା